हेलो, राम राम जी सारा नै। एक बार फेर तै स्वागत है थारा सारा का मेरे एक नए और बिल्कुल प्यारे से व्लॉग में गाइस। और उम्मीद करूँ जी सारे जमा बढ़िया, राजी खुशी, हंसते खेलते और मौज मस्ती में होगे। थारा सारा का घर में सुख शांति होगी और भाई हम भी जमा ठीक हाँ। तो गाइस, आज का व्लॉग की शुरुआत कर दी है और अभी हो रहा है टाइम ऑलमोस्ट 5:30 बजे का शाम का। और रागनी बाजन लागी, पहला ही बता दूँ। तो भाई, अब टाइम हो रहा है शाम के 5:30 बजे का और मैं ऑफिस तै आ चुकी थी, थोड़ा टाइम हो गया आई नै। घर नै कोई है कोनी, मेरी माँ भी कोनी, रवि भी कोनी, मेरे पापा भी कोनी, सारे काम पर जा रहे हैं। मेरी माँ खेत में जा रही है, रवि अपने काम पर, पापा अपने काम पर और मैं ही आई हूँ, तो घर नै तड़के का कोई कोन था। तो भैया बस लगांगे सांझ के काम के। इब भाई मेरी माँ का फोन आया था कि चाट लेके आ जाइए काली खातर और बारना भी बांधनी है तड़की। मेरी माँ पानी पूनी प्या के गई थी जी, पाछे संभाली कोन है। तो मैं इब चाट काढ लूँ पहला तो, सबसे पहला, और फिर गाय नै संभाला जाके, बांधा बारने। ओके गाइस, इतने मेरी माँ आ जाएगी प्लाट में। यहाँ पर मैं उठा लाई थी तासड़ा और उतार लिया था चाट, जो माँ तड़की रांध के जा रही थी। इब ठंडा भी हो रहा था और सही हो रहा था, तो मैं निकालने लगी और चिड्डा हो रहा था भाई, निकला ही कोन था कई देर तक। तो फिर चमचा तै निकाला और उस साइड गाने बाजन लग रहे थे, इसलिए इसको ऊपर मैंने वॉइस ऐड करनी पड़ रही है ना, तो बिना वॉइस बनाऊँ थी। तो भाई माँ का फोन आ लिया था, जद मैं लाग रही थी तावली तावली काम करण के। बहुत वार हो जा है, सारे खेत में चले जावां जद नू वार हो जा है सारे काम नै। फिर मैंने नू कर करके सारा चाट काढ लिया था। मेरे नू समझ में कोनी आ रही थी, सारा चाट लेके जाना है या आधा लेके जाना है। फिर मैंने सोचा एक बार आधा ही निकाल ले हूँ, आधा अगर सारा इबे खुआना होगा तो माँ बाद में ले जाओगी। फिर मैंने आधा निकाल लिया था। आ गई हूँ गाइस मैं प्लाट में लेके तासड़ा चाट का। और म्हारी गा रामण लाग रही है कई देर तै, क्यों एकली रहा कोन करे इस टाइम तक। 6 बज गए हैं अब, 6 बज के 5-4 मिनट होगी। और इस टाइम मेरी माँ दूध भी काढ लिया करे उसका। एकली रहगी बेचारी, देख लो जी कुकर करा है। तड़के की एकली, आज मेरी माँ नै संभाली कोन ना उसती, जिद करा है ज्यादा तो। इब नहीं रूंगी इसनै। और मेरी माँ तो इब ताईं भी कोनी आई है। मेरी माँ नै फोन करा जी तो मेरी माँ नू कहती कि माँ आने वाली हूँ बस, तू चाट ले आइए इतने। पर आई कोनी है भाई इब। बारने तो बंध रही है, लेकिन चाट चूट कोन खुआ राखे इसनै। सबसे पहले छानी गेर के नीर दियूँ इसनै, और पानी पीऊंगी तो पानी प्या दूंगी। काली, देखो कुकर चक्कर बांध रखा है इसनै। जी कोन लगे तेरा? हाय। मेरी माँ सारा दिन इसनै संभाली जाया करे, जद नू करे। डट जा 1 मिनट, 1 मिनट और डट जा। उतार दी मैं तासड़ा। फर्क हो जाओ भी डांगर का कसूता। एक दिन भी इसनै ना दिखा ना तो इसका नू ही हो जा। क्यों यार कालिया, मारणा हुआ गंदी। पहले तो इसनै घेर दूँ भाई। और शायद ये भीतरे बंध रही थी, इसनै बाहर नै भी और भाभी बांध के गई दिखा ही। दिन में तो माँ भीतर बांध के गई थी। सांस चढ़ गया। पहले इसनै छानी घेर दी हूँ मैं। अरे छानी पड़ी है वैसे तो, देखो मेरी माँ काट के जा रही है। कल ले आई थी ना रोटी, वा काट रखी है। या घेर दी हूँ तो। पला। गाय तो बावली होगी आज, बोल बोल के, बोल बोल के। यार मेरी माँ इब आई है, देखो तुमने दिखाऊं। हाँ, वो बड़ी कोन है, वा खोलण लाग रही गेट, इब आई है। हैं? बाछी नै बांध रखी, सारियां नै बांध दी। या बावली होगी, बोल बोल के बेचारी कोई बोलण लगी थी। एक सांस की लाग रही है। छानी तो मैंने गेर दी थी एक बार, भाभी गेर गई थी। 4 बजे, 5 बजे काढ़ा करा है, 6:30 हो गया आज। राम राम तो कर दे। राम राम भाई सारा ने। इब खेत में आई। सुमार हो गया से, दूध काढूंगी, 6:30 होने हो रहा। हो गए 6:30 तो। कोई बाट देखण लगी थी। देखिए, ये भेष दिखाओगे आपका या? और चुंगी तो कोनी होगी के बेरा? मन का बांध गई थी। 5 बजे की कब है? और के, देखो कर कर रखे। इसका जी कोन लागा माँ, इसने सारे दिन संभालन की बाण पड़ रही है इब। के बेरा के काट ले तो तावली ही। गेरू। लो भाई, दूध मेरी माँ ने लिया काढ़, और भाई भी बांधी कोन है, उसका लिपट रही मेरी माँ। राम राम भाई सारा ने। अरे मानसी आ गई। सारा भाइयां ने। हाँ। ना क्या है दोनों बहन भाई इब। कई दिन हो गए तमने नू कर दी, मानसी रक्षित कोन दिख दे, मानसी रक्षित कोन दिख दे। आज कट्ठे ही दिख गए दोनों। गल में बैठी सी। अर धोरे इसकी मम्मी बैठी हाड़े। के? खा ले तू। तेरी बुआ ने खा दे। मेरे बर्ड्स खोसी अंडे इनने। हैं? बर्ड्स खोस रखे हैं इसने। इनने मेरी माँ उसने ले जा है, मिंडकी ने। कित ले जाएगी माँ इसने इब? ओ भाई, वहाँ तेरा के ढंग है? हैं? बता दे। बोल जा। सही। सही है। तू रह। मैंने बोला राम राम। तू बता। मैं तो सही है, मैं तो किमे कोनी। नहीं, मैं तो बढ़िया हूँ मौज में। मम्मी, मैं तन्नू बोला राम राम। रिफड़ा ना तू। पहली सुधा था तू, उरा ना जिद्द तो मैंने वीडियो में कोन लेंदी कली। अम्बा कोन लेंदी? तो यो दिखा जी तो ले हुई हूँ, ये दिखत कोनी। आबाद करे जिद खोले वीडियो। नाल बात गया तो बढ़िया हो रहे, बोल वाला बैठा रहे, जिदे लेंदी कोनी। ये बोला जी तो ले लियूं, बोल रहे। ओए, उरन मुकर फोन कन छोरा, गोबर कन के देखे। बोल तो लिया, बसड़ी कोनी। बसड़ी का। वो तेरे पापा बोला। बसड़ी का नहीं देखो, हम कहा। भैंस नहीं है ये, गाय है, गाय। हाँ, भैंस है। मजा हम, तम रहो इतना मजा हम के करें? और क्या चल रहा है तेरा बोल, स्कूल का शेड्यूल है? बढ़िया। मस्त। 18 तारीख के पेपर है, सारे पेपर याद है। सारे पेपर याद हैं? 18 तारीख से पेपर हैं, सारे पेपर याद कर रखे हैं, मतलब तैयारी बढ़िया कर रखी छोरी ने, हैं? हाँ। ट्यूशन पे कोन जांदे तम इब? जावा हाँ, आज छुट्टी थी। तम परसों भी नु कहो थे म्हारी छुट्टी है, आज भी छुट्टी है, के सौदा थारा नु? सच्ची आज तो एतवार से, मैं तो भूली। के भाभी? गूगल पे देख लिए न्याणा कुकर लगेगा, वीडियो में देख लिए न्याणा कुकर लगेगा, यूट्यूब पे देख लिए। मैं और मेरी भाभी दूध काढ़न की, हाँ, काढ़न की वो करा हाँ, प्रैक्टिस करा हाँ, दूध काढ़ना सीखा हाँ। तो पहला भाभी ने तो आज थोड़ा बहुत काढ़ लिया था गाय का, और मन्ने काढ़ा कोनी। तो ईब ने फोन गिरवा दे, थप्पड़ मारूंगी तेरे मैं, अड़ंगा। पड़ जा तोरी नीचे। तो ए बा, फिर तो ही बस आ जाए, पानी पे गेरा करे। क्या पे गेरा करूँ पानी? फोन पे। तो यो गरम हो रहा है, जित गेरा करूँ पानी तो। तो मतलब गरम हो रहा है तो मतलब गेरा तो मतलब खराब क्यों हुआ है? थारला वाटर प्रूफ कोनी। जब ना मैं के कहूँ थी सचिन ने मेरी बात बुला दी। हाँ, तो भाभी तो आज काढ़े थी और मेरी माँ ने नाना लगाना कोन सिखाया। नूली सीखूंगी फिर, इतनी देर में भाई बुलाने लग गया इन्ने। मेरा बाबा ने बोला, तो इब नू कहे ना, डट जा। इब नू कह मन्ने नाना लगाना कोन सिखाया, तो मैं नू कहूँ गूगल पे सीख लिए नाना लगाना, कुकर लगाया करें। इब तो यूट्यूब पर सारी चीज मिल जा है। अरे कोनी मारा है, शांति से बैठ जा तू। देखिए छोरी आराम तै बैठी, फिर इसने जग कोनी। कब जाए एकदम स्कूल में तै? गए कोनी आज। यो बड्स मैंने डिस्कनेक्ट कर रखा है, तो भी इन दोनों का बेरा कोन के चूल मची रही इसकी। ला पकड़। ला, मैं दे। मार छुट्टी थी। एतवार था। मैं बुआ बन गई। बुआ, मैं और जैस्मिन। बुआ, मैं किसकी बुआ बन गई तामी? बुआ, देख, मैं चाचा बन गया, दिहान भी चाचा बन गया। किसका चाचा बन गया? अरे हाँ, बता के मैं चाचा बन गया, चाचा बने हैं ये आज, कित्ते ले आए हैं खबर ये? किसके चाचा बन गए, किसकी बुआ बन गई तू? जैस्मिन, जैस्मिन और का घर कोनी। उन्होंने एक घर है ना, वे दो बहू हैं। वे ना हमारी भाभी लगी। वे ना अच्छा, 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 अच्छा। एक छोटी भाभी, एक बड़ी भाभी। ऐसा छोटली का होया है। छोटली का ना छोर हो गया। अच्छा। ए हाँ, छपनी सतावनी और का बालक होया है उनका। ना। तो सुनी सनी वे हैं। वे भाभी और क्या, छोटी भाभी है और बड़ी भाभी और एक दादी। मेरे क्लासमेट थी, छप्पनिया और सतावनिया, दोनों जुड़वा भाई थे। इनका, अरे डट जाओ एक मिनट, इनका नाम तो सुनीस और अनीस दोनों का, लेकिन कहा करदे छप्पन सतावन कहा करदे उन क्लास में। मेरे क्लासमेट थे वे दोनों, और उनका दोनों का ब्याह हुई कई दिन हो गए, वो 1.5 साल हो गए होंगे। हैं? ए बुआ। तो उनका छोरा होया होगा, दीदी ये नु छोटी भाभी थी, छोटली का होया है, बड़ली का कोनी होया। अच्छा। ए बुआ, देखिए वो ने, अनीस है ने, हाँ। वो तो इबने वो कि मैं लट्टू, लट्टू सब टूटे रहा। अच्छा। एक दिन नु के थोड़ा रोटी खाऊं, रोटी खाऊं, रोटी उसकी खत्म में कोनी हुई। अच्छा। हमें बार बार फोन करने लग रहा, फोन ठंडा कोनी। अच्छा। हाँ। फिर उनका बालक देखा है कि तमी? ना, उसमें, उसने ना सांस देने में प्रॉब्लम हो गई थी, जब वही सार गया। प्रॉब्लम, प्रॉब्लम है। हॉस्पिटल गया। हॉस्पिटल में? विशाल। बच्चा फिर ना रात ने ले आए उसने। आधी रात में पहुंची थी वो घर, आधी रात में। अच्छा। आधी रात का बजे हुआ है? 6 बजे ना भाभी आ गई थी, हैं, और बच्चा कोनी आया था। अच्छा। बच्चा फिर पाछा आया। अच्छा। हमें तो ज्ञान की बात करन लागे, बड्डे होके। मैं तो चाचा बन गया। हाँ, जिद्दे बड्डी बड्डी बात करन लग गया, है ना? नहीं तो मिन्नी मिन्नी छोटी छोटी बात करया करता था। पहले तो बालकां वाली बात करया करता, इब तो बड्डा वाली बात करन लग गया। यो भी अंधेरा हो गया, अड़े बैठी बैठी घर ने चालां। जा मारा घर ने। ना। अड़े बैठी रहूं। मच्छर और खान लगे गाइस, कसूते मच्छर हो रहे हैं अड़े प्लाट में। मेरा नीचे खाओ है मच्छर एक। कसूते मच्छर हो रहे हैं। दादी दिखदी कोनी, रात होगी बहुत, बहुत, बहुत। ना, रात तो कोनी हुई है, दिन छिप रहा है बाकी। भाई, तमीने तो दिखदी कोनी। फोन तो तेरे का लग रहा है और रात को दिखाई तमीने। चलो भी घर ने जावांगे इब। रक्षित बाय बाय बोल दे। Bye bye. Click. ए मानसी का दे बाय बाय। Bye bye. लो भाई, घर ही जाने का नाम कोन ले रही, बीच में नुहान लागी मेरी माँ, काली ने नुहान लागी। गर्मी हो रही सै। हाय काली माता। ये भी किमें सलाबी होगी इसका, है ना माँ? मैं तो अपना आलू तो सही रूँ माँ। कपड़े तो नहीं लेके आ रहा मैं। मैं इसने मिंट की ना भी नुआओगी? हैं? ना माँ, बालक सै ये, इसका जाडा चढ़ जाएगा। है ना बेबी, जाडा चढ़ जाएगा। मुंह करके थोड़ा फिर। ले मैं नुआऊं इसने, तू पकड़, फोन पकड़, मैं नुआऊंगी इसने। ना माँ, ना माँ। रहने दे माँ, जाडा चढ़ जाएगा इसका। रहन दे, रहन दे, पड़ी रहन दे। रहन दे। मानना कोन भाई, मैं कुश्ती नकटी है। इसका लाग जाएगी ना, पड़ कर ले। फिर नू कह दी, मेरा नू का है। लड़के आ गया ले। आ गई। लो भी घर ना आ गए थे और घर ना आके मैंने तैयारी कर ली थी सब्जी बनाने की। सब्जी बनानी थी करेला की, जो कल मेरी माँ लेके आई थी। और पीले हो जाए भाई पड़े पड़े, एक दो दिन ये पड़े रहे ना तो पीले हो जाए हैं। तो उस करके मैंने सोची, वैसे तो आलू भी और सब्जी भी पड़ी थी, लेकिन मैं सोची करेला की बना लेऊँ आज तो। फिर आंदी है तो जल्दी जल्दी मैं करेले काटे और मैं इसके प्याज काट लिए थे मैंने, अलग अलग काटूँ तो फिर ज़्यादा टाइम लाग कर, इकट्ठे काट लिए थे और बिना बीजा ही कर रखा था। फिर मैं एक दो बीज भीतर आड़िस में ही निकालने लग रही थी, धोऊँ थी जद्दे। और गैस ऑन कर दिया था भाई। और गैस के ऊपर धर दिया था कढ़ाई में तेल घाल के, सारे मसाले धर दिए थे धोरै। इतने तेल भी गर्म होण लाग रहा था गैस पर। दो या तीन बार मैंने करेले धो लिए थे। और फिर इसमें डाल दिया था मैंने जीरा। तेल गर्म होते ही जीरा डाल दिया था और गैस जमा लो कर दिया था मैंने। जीरा थोड़ा सा चटकाण दिए मैं इसमें डाल दूंगी ये सब्जी जो मैंने अलग कर रखी है, पाणी तै निकाल के, इससे खारा कोनी होगा। तेल और जीरा गर्म हो गया था और गैस मैंने जमा लो कर दिया था। उसके बाद मैंने करेला और प्याज इसमें डाल दिया था। थोड़ा सा और तेज़ करना पड़ा मन्ने गैस, ताकि होया कोन था इब्बे। फिर मैंने एक चमची में निकाल लिए थे ये, और दूर तै ही डाल्या करूँ, मन्ने डर लागण लाग जा है सब्जी छौंकूं जद थोड़ा सा, मैं कदे छिट्टा ना लाग जावे, तो धीरे धीरे करके डाल्या करूँ। फिर मैंने सारी सब्जी डाल दी थी इसके में। थोड़े बहुत नीचे रह गए थे, ये भी धो धा के डाल दिए थे, प्याज और करेले। और बस नॉर्मल सब्जी है प्याज और करेला की, और किमे कोन डाल्या मैंने इसमें। गैस जमा लो कर रखा था, फिर मैंने हाई कर दिया, पर जल्दी जल्दी बन जाओगी, लेट हो जाओगी सारा काम ने। खेत का काम रहेगा, इतना नू ही बनेगा। फिर मैं जल्दी जल्दी लाग रही थी सारा काम का। फिर इसमें सारे बेसिक मसाले डाल दिए। यो मैं कुछ अलग तो कोन डाल्या करूँ, बस ये नमक, हल्दी, मिर्च, तो ये डाल दिए थे सब्जी में। और एक दो बार घुमा दी थी चमची तै, ताकि चिपक ना जावे ये। और तेल थोड़ा एक्स्ट्रा डाल दिया था। करेले की सब्जी तो वैसे भी तेल तेल में ही बने है, तो थोड़ा ज़्यादा ही डालना पड़े है। और उस साइड इतने मेरी माँ कुछ और काम का लाग रही थी। पहला तो मैं माँ ने कहूँ थी, "माँ तू नहा ले, इतने मैं सब्जी बनाऊँ इतने।" फिर मेरी माँ नू बोली, "ना, मैं पहले रोटी बना लेऊँ, रोटी राटी खा खू के बाद मैं नहा के सो जाऊँगी।" तो इसमें सारे मसाले मिला दिए थे और अच्छी तरीके से मिल गए थे ये सारे। फिर मैंने गैस फुल करके और ढक के छोड़ दिया था यो। मिर्ची डालनी भूल गई थी भाई, फिर मिर्ची दोबारा डाली, याद ना रही थी मिर्ची डालनी, तो फिर याद आई मिर्ची डालनी। तो भाई इस करके नू मेरी सब्जी बन के तैयार हो गई थी। और आड़े लाग रही थी मेरी माँ रोटियां के, रोटी बनाए ले आई थी दूसरी साइड चूल्हे पे। माँ बोली, "तू इतना सब्जी बनाओ, इतना मैं रोटी बना लेऊँगी।" तो माँ ने इतना रोटी बना ली थी और फिर हम रोटी खावांगे भाई। तो आज वाला व्लॉग में इतना है। किसा लाग्या तमने व्लॉग? अगर प्यारा लाग्या हो तो कमेंट करके ज़रूर बता दियो। एक बिल्कुल प्यारा सा कमेंट कर दिया करो। चैनल पर नए हो तो लाइक कर दिया करो, शेयर कर दिया करो, कमेंट कर दिया करो, और चैनल ने सब्सक्राइब नहीं कर रखा तो सब्सक्राइब कर लियो। और जय श्री राम।